हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बीजापुर म गश्त के दौरान नाला म गिरे के बाद लापता होए सीआरपीएफ के जवान के शव अउ हथियार होइस बरामद। सिलगेर गांव के करीब नाला ले 700 मीटर दूरिहा केरल निवासी जवान सूरज आर के शव बरामद। राजिम के फिंगेश्वर म देसी कट्टा दिखा के लोगन ल डराए अउ धमकी देवइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। ग्रामीण के शिकायत म पुलिस मामला म जांच करत हे कार्रवाई। मुंगेली जिला के डीओ के कार्यप्रणाली से नाराज शिक्षक मन पथरिया बीओ ल सौंपिन सामूहिक इस्तीफा। जिला शिक्षा अधिकारी ऊपर राज्य सरकार के आदेश निर्देश से परे अपन मन के आदेश निकाल प्रताड़ित करे के लगाइन आरोप। दीपका कोल माइंस के ड्रिल मशीन म शॉर्ट सर्किट के चलत लगिस आगी। घंटों मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। आगी लगे ले एसईसीएल प्रबंधन के करोड़ों के नुकसान के अनुमान। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म 10 बदमाश मन मिलके ई रिक्शा चालक ऊपर डंडा अउ राड ले करिस जानलेवा हमला। रिक्शा चालक ह 3 दिन पहिली हमला करइया मन के खिलाफ थाना म केस कराए रहिस दर्ज। बदला लेहे करिस दोबारा हमला। घायल युवक ल अस्पताल म कराए गइस भर्ती। छत्तीसगढ़ के संस्कृति मंत्री अमरजीत भगत अब बड़े पर्दा म अभिनय करत आही नजर। मंत्री भगत फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास म शहीद वीर नारायण सिंह के भूमिका म आही नजर। अब गुरुजी मन ला क्लास अंदर मोबाइल ले जाए म होइस मनाही। सूरजपुर जिला के शिक्षा अधिकारी ह आदेश करिस जारी, कहिस मोबाइल से शिक्षकीय कार्य होथे प्रभावित। लंच या पीरियड गैप के दौरान ही शिक्षक मन कर पाही मोबाइल के उपयोग। कवर्धा के चिल्फी कुंड पानी म आकाशीय बिजली गिरे ले सात मवेशी के मौत। किसान गौतर यादव ल होइस बहुत बड़े नुकसान। 3 दिन पहिली भी 27 बकरी के होए रहिस मौत। अउ प्रदेश म लगातार बाढ़त हे कोरोना के मरीज। शुक्रवार के 296 नवा कोरोना मरीज के होइस पहिचान। उहें 136 लोगन होइस डिस्चार्ज। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 2.42 प्रतिशत। प्रदेश म अब एक्टिव केस के संख्या हे 1363।